नमस्कार, हम भोजपुरी गायक सनी दिलवाले। देखी भोजपुरी में फिर से विवाद भइल बा, केहू औरी के वीडियो वायरल भइल बा और अक्षरा सिंह के नाम दिहल गइल बा। त यही पे हमारे गाना आइल बा, आप लोग ध्यान से सुनी। भोजपुरी में भइल हाला बा, पवन कान कोइले साला बा रे, कौन सा हाला कोइल बा रे। भोजपुरी में भइल हाला बा, पवन कान कोइले साला बा। सुनो चैनल वाला ऐसन काम न करहु, अक्षरा सिंह के भैया, अक्षरा सिंह के बदनाम न करहु, अक्षरा सिंह के बदनाम न करहु, अक्षरा सिंह के। हवे दूसरा के कामल के अक्षरा के नाम लोग बनावले बा न्यूज हो। सुन फेके न्यूज वाला झूठे कोइले बड़ा हाला, लोग बाटे कोन फ्यूज हो। शरम कर ये भाई, अक्षरा पना लाछन लगाई। सब लोग मिल जुले भोजपुरी के लाज बचाई। बिना कुछ जनले केहू के नाम न धरहु, अक्षरा सिंह के भाई, अक्षरा सिंह के बदनाम न करहु, अक्षरा सिंह के बदनाम न करहु, अक्षरा सिंह के। तनी करनु गेला जे तबे बद